मुतहद हो तो बदल डालो निज़ाम गुलशन, मुतहद हो तो बदल डालो निज़ाम गुलशन, मुतहद हो तो बदल डालो निज़ाम गुलशन, मुंतशिर हो तो मरो शोर मचाते क्यों हो। मुझे हिन शेर बछोरे वियतनाम जा हिन तेल के वियतनाम जा शहरियो उस्तादो ऐं सभु मुलाज़िमो जे सिंध जे असांजी हक़ पर जदोजहद। दोस्तो अॼु कोई जेको असांजो एहतजाज आहे उहो एहतजाज पंहिंजे हक़नि जे हासिलात जे लाइ आहे। असांजा हक़ डिस्प्यूट रिजेक्शन अलाउंस असांखे जारी कयो वञे। ॿियो इहो आहे त पेंशन इस्लाह में जेके असांखे रिफॉर्म असांखे क़ाबिल क़बूल न आहिनि ग्रुप इंश्योरेंस असांखे जारी कयो वञे सिंध एम्प्लॉइज अलायंस प्लेटफॉर्म तां सभिनी जेको माण्हुनि जो रेफरेंडम आहे रेफरेंडम वाज़े करे थो त जेकॾहिं हुकूमत पंहिंजे होद तां न लथी हे सम्झनि था त सिंधी माण्हू जेके सुता पिया हूंदा आहिनि असां हुननि जी साइकिल खां वाक़ुफ़ आहियूं। हाणे दौर वियो हिकिड़ो नओं दौर शुरू थियो आहे। उहो दौर कहिड़ो आहे? सोशल मीडिया जो दौर। हे माण्हू पंहिंजी करवट बदिलाइणो आहे, पंहिंजो जेको पासो उथलाइणो आहे ऐं इन्हनि शयुनि खे ॿुधाइनि पिया त जर जंग ॻोठ ॻोठ माइण वस्ती हर इदारे में हर स्कूल में हर अस्पताल में इहा शइ जेको सो आवाज़ पहुचे पियो त असांखे कंहिं सूरत में तव्हांजा इस्लाह क़बूल न आहिनि, कंहिं सूरत में तव्हांजी पेंशन जो जेको रिफॉर्म क़बूल न आहे। पेंशन रिफॉर्म जो मक़सदु छा हूंदो आहे? रिफॉर्म जो मक़सदु हूंदो आहे कंहिं बि शइ में बहितरी आहे। जेकॾहिं तव्हां बहितरी जी आड़ में उनजे नाले में मुलाज़िमनि जो मुआशी क़त्लेआम कंदा त हे मुलाज़िम जेके अॼु वॾनि ते आहिनि इहे सुभाणे बिलाल हाउस जे चौराहे ते हूंदा। बिलाल हाउस ते जेको अॻियां धरणो हणी वेंदा आहिनि तव्हांखे वाज़े ऐलान था ॾियूं त DRA डिस्पेटी रिडक्शन अलाउंस पंजाब KP के बलूचिस्तान गिलगित कश्मीर जेको ॾेई चुका आहिनि। साईं लतीफ़ शोरूम जे पासे ॾिठो आहे हुन आहे थोरो जल्दी कर। बहरहाल ख़ैर असीं मुख़्तसर करियूं था हिकिड़ी ॻाल्हि ते ॻाल्हाए करे त डिस्पेटी रिडक्शन अलाउंस जो मक़सदु आहे तफ़रीक़। डिस्पेटी माना तफ़रीक़ फ़र्क़ु जेको पंजाब जे मुलाज़िम जो फ़र्क़ु आहे जेको सिंध जे मुलाज़िम जी जेका 14 स्केल जी या 16 स्केल जो मुलाज़िम पघार खणे थो उन में फ़र्क़ु आहे। घणे जो फ़र्क़ु आहे? 15 खां 20 हज़ार रुपए जो। असां चवंदा आहियूं फ़र्क़ु छो आहे? जेकॾहिं मुलाज़िम पंजाब जो आहे त सिंधी बि मुलाज़िम आहे, जेकॾहिं मुलाज़िम बलूचिस्तान जो आहे त KP के जो मुलाज़िम आहे। सभिनी जी पघार बराबरि हुजणु खपे। छा शइ खे तव्हां मंज़ूर करियो था? जेकॾहिं तव्हां हिन शइ खे मंज़ूर करियो था त असां ॿिनि मुतालबनि मां कंहिं बि सूरत में हथु न खणंदासीं। हिकु मुतालबो पेंशन इस्लाहत खे ख़तमु कयो वञे। छा तव्हांखे मंज़ूर आहे? ॿियो इहो शइ त डिस्पेटी रिडक्शन अलाउंस DRA तां कंहिं बि सूरत में हथु न खणंदासीं, दस्तबरदार न थींदासीं। जय सिंध। महिरबानी। राइट।